शिवमानसभोज रत्नैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमधा मोदाङ्कितं चन्दनं जातिसम्पः बिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यतां सौवर्णे नवरत्नघण्टरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं वयोदधियुधं रम्भाफलं पानकं साहानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरगण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं सामरयोर्युगं व्यजनकं सादर्शकं निर्मलं वीणाभेरी मृदङ्गं काहलकलागीतं च नृत्यं तदा साष्टाङ्गं प्रणति सुधे बहुविधा एतत् समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजा मतिः सहसरा प्राणशरीरं गृहं पूजाते विषयोपभोगरचना निन्द्रा समाधिस्थितिः सञ्चारः पदयोः प्रदक्षिणविधिः सोस्त्राणि सर्वागिरो यद्यत् कर्म करोमि तदखिलं सम्बोधवाराधनं करचरणगृधं वाग्यायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेदक्षमस्व जय जय करणाब्दे श्रीमहादेव शम्भो।